ମୁଁ କହିପାରିବିନି ସେ ତ ଭାଇ ଭଉଣୀ ତାଙ୍କର ଘନିଷ୍ଠ ସମ୍ପର୍କ ମମତାର ନବୀନର ଭାଇ ଭଉଣୀ ସମ୍ପର୍କ ମୁଁ ଭଲ ଭାବେ ଜାଣିଛି। ଆଉ ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ କାଲି ଚମତ୍କାର କରିଛନ୍ତି ବେଳାଭୂମିରେ ନୌସେନା ଦିବସ ନୌସେନାର ଯେଉଁ କୌଶଳ ଜାହାଜ ଯନ୍ତ୍ରପାତି ଗୁଳି ବାରୁଦ କାଲି ପ୍ରଦର୍ଶନ କରି सारा विश्व ना कर द्रौपदी मुर्मू धन्यवाद आम ओडिया झील आम भौणी के सुंदर भाव विश्ववासी काली देखी आम सब काली टीवी रे देखिलु आमको डकरा नथला आम से सारण मेला को गलुनी केवल आम देखिलु आम बाचस्पति आम मुख्यमंत्री मंत्री मानू एमएलए मानू नेले नाच गीत कले खाइले पीले देखिले कोणार्क फेस्टिवल देखिले आम जलका केवल टीवी देखी